नहीं तो किसी नहीं पूरा सफा तम दांत छी तल दांत केते चाखन लाग गोटा पर आ डायरेक्ट द हाथ पे लागे काट दिबी जमा हाथ से चाटाळे गले न तम घरे बस के देखिबो। हां पास्ता खाई देलु सब भाई मामा पे तो रखिलुनी तुम खाइ न कि खाई छिलो संतुला कर देबी आजी। हां नाही जे सप्ताह को थरे थर संतुला खाइया कथा भलो विटामिन हबो। आज संतुला खाइदे काली गोटे भल तरकारी कर देबी कदली तरकारी कर देबी खाली। हां जा काली उस्सा करी मो पिला झड़ी जाई छि केते लो जा आउ टिके बोले आसी पखाल दिटा खाइ देबो। हां जा एठी हमर वर्षा हले सेपटे पानी पडुथला माने कोन कहंती नंडा झरका ना कोन कहंती के हां माने छात सेपटे किछि नाही ताजा फाजा एटा टिके पकेबी त मो स्वामी गोटे जोगाड़ करसिंदी एटा करबी खसेबी के जाइला नल तमे जो टिंगालो उपा अरे हेई पड खुणी हाथ बळे कि केंदे छाडीबी। हां तापर बस्ताटा एटा भिडिले हबो रहूना तमे काई टेकुज। हां वर्षा वर्षी हला आले कि वर्षा छाला आले तमे एठी थिबो ना कोन तमे टेक्का टेकी सिस्टम करछ तमे टेकी दउछ तब एटा हमर कंपनी गोटे बस अछि एथि यार भीतर बोले कि हां एटा करूछ तमको टे लाज लागुनी बोली करूछ एनु करबो रात्रि तापर एठो टेकी की जाई की पुड़िया खाई की कुली करबो एठी बिना रहिला एठी जाउटा। हां एठी कुली करबो कोन एठी एठी को दिन पड़ी दबो तमरो मोर कथा आता हला सफा कटवागो। हां नल कहबो पकेजो। हां निहादी हेई झाड़ूटा आनी भी झियो जोटा धरि की बुलथला एई झरकाटा एई टोटल झाड़ी दबो टिके। देखो मेंदी सब खाली कांडे भलिया राउ राउ होउची सुबु नथि होबे कानकू कामुड़ दवा इच्छा होची गोटे कामुड़लो एपटे जदि एइना सतरे कामुड़ी गेले आंगुठीटा चिड़ै आनी थांदी एपड़कू कहले गोटे कथा शुणुन कि किछि नाही। प्रियांशी गोटे खेलनाटे आईला जे मालो सीटा कांदुची माने देखिकी जो डर तार टिके काढ़ी आज ताकू काढ़ी आज से टिके खाइला बेले माने मु तमर सब जहा तो कहिले खाली आर वर्ष सब खाली आर वर्ष करी एई वर्षा हला को रसुण सुकैथली बारी आडे वर्षा हला मत छेथंती आइलो झाड़ू आलो हेडी बोला नबी केते आ मु के जाई तुम केन एटा बढ़िया बुलुची सब आडे से साउंड रु प्रबल जोरे डरी जाउची ए बैटरीटा काढी दबो बैटरीटा रखिले जो ये हबो हबटी बडे जीवो हेपटे पठै देबी नियो ता डब्बा ता जरीटा काई किलो झियो एइटी कोठी गोटे रखी दिले म एई जो झरका बाबा सिस्टम कला बेले कोठी रखिली के तळे पड़ी जाई छी ना को हां नियो पैकिंग करी के रखि दियो एटा एटे ना आ गोटे अछि जेठी ये तो खाली एगुड़ा को कांदुची खाली जे कहिया कथा नै डांसिंग कैक्टस खाली कांदुची ताको डर लागुची सब हां
कौन ये भिडियो खाली घिरी घिरी बुलुची जे हाड़े जाऊनु हाड़े जाऊँ दारू आगु से कर दियो से उठिले ना पुणी बोबेब सलिया पिलाटा मोर बापा किलो शोई पड़ी मदन गोटे बेल है मो धन शोई पड़ी देखी देल टे आड्रेसटा देखईदेवा काले मो पे कि कौन पार्सल मगेबे जदि मो नाटा तो लिभि जाइए एथरे कहीं आसुनी माने प्रिपेड पार्सल गुड़ाक आसुनी ना केते टंका लेखा आसुनी रखिदियो भितर आड्रेस लेखा हेनी लंका आनी बाहर लगिगला कंटा केतरा गंजी चिरिलणी से मशीन रे जेति टंका रोजगार करिक न आनी एतिकटा गंजी चिरिलणी गंजी गोटे चिरनी कोन तो केतरा जो एतिक ना को गोटे चिरी जाइथिला पेटठा हां एटा कुंडेई केते गुंड हो जाते तो रे चिरी जाउची मो हे जो ये बंधा है जी हेटा देगे खाइबो खाइ साले मो संग गोटे रील्स करियो मजे वीडियो कर एटा कोन होच कहलो एटा जो पवन जाउनी ना हेठी हेज में रखा है मिल गए भोक न भोक जेते भात नथियो पेटरे मु कोन खाइबो हां खाइबो खाइ कि मो संग गोटे रील्स करियो मजे मजे आड़ी के सब देख हां तापर रील्स करियो नने जे कामु देबो लागे के देखि दे रात देखि एही अरे दांत आसी या तारा हो हां दे खा हमरा देखु ना दांत रो चिंगानी मते कहउची मैं सत्ता दांत देखेले जे देखिले नहीं दा कि पूरा सफा तम दांत छी छी तल दांत किने हेची हां सकते मामा धरना टिके देखी आईना तम हाथ रे देखो ना टिके कोंडे देखो ना एमिति देखा कोंडे दे एंदे करूतला मोर तो नख नहीं मोर नख आई काट दे नहीं चलो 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 भूख लगे बापा खाई साइले चलो बो केही दांत बस ना दिखले तमे भद्र जा जा मां गुडा के होबे के मामा खाली हळ केही दांत बस ना तकना रसुण हड़पुनी हे दांत ଏଠି ହେଇଛି କି କସି କଷି ଗୁଡ଼ାକ ବା ହ୍ୟାଲୋ କେତେ ଜଣ ଆଇଛ ଲଙ୍କା ଦୋଳିବାକୁ ମେନ୍ ଲୋକ ହେଲା ମେନ୍ ଲୋକ ଉଠୁନୁ ପାଚିଲା ଲଙ୍କା କାଞ୍ଜି ହବ ପାଚିଲା ଲଙ୍କା ମିଟୁ ଖାଇବ ଚାରିଟା ତ ଢେର ହେବେ ନେ ଅଣ୍ଟି ଦେଖାଲ ହାତକୁ ନୁହଁ କଳି ଗଜିଆ ଲାଗିଆ ନହେଲେ ଚଲେ अरे कल 3टा लंका पकईच पाकड़ है लंका गुड़ा फाड़ पकड़े भल होता से तार टमाटो चकटिया
ପଖାଳ ରହ ଦଉଛି ନିଅ ଧରଥା ତମେ ଖା ମୁଁ ପଖାଳ ଦେଇକି ଆସେ ନିଅ ମୁକୁଡ଼ି ହାତରେ ଗଲାଣି ଟିକେ ମେନଟା ଆଉ ମୁଁ ଏଇଟା ଟିକେ ଆଗ ଖାଇଦେବେ ରାଗ ପ୍ରବଳ ଖଟା ନାହିଁ କିନ୍ତୁ ସନ୍ତୁଳା ଭାତ ମୁଁ କଡ଼େଇ ସହ ନେଇଯାଇଛି ଭଲ ଲାଗୁଛି ସନ୍ତୁଳା ଅଣ୍ଡା ସନ୍ତୁଳା ଡେଲିଭରି ସନ୍ତୁଳା ଯେଉଁଟା ଇଡ଼ି ଅଦା ରଖିଛ ନା ପାଣି କିଏ ଖାଉ ମୁତୁରୁ ଖାଇବନି ଅଂଶୁପୁଅ ଖାଇବ ପୁପୁନ ଦିଦି ଖାଇବ ମାମା ଖାଇବ ବାବା ଖାଇବ ଦାଦା ଖାଇବ ଆଉ କିଏ ଖାଇବ ଆଉ ଆଉ ବଢିଆ ଖେଳୁଛ ତ ବାବା ସାଙ୍ଗରେ ବାବାର ଗେଲୁନୁ ପୁଅ ଖାଇବ ମୁତୁ ଖାଇବନି ଏ ଗଲା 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 ବଇଲା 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 ବାପା କିଲୋ ଗେଲୁନୁ ଏଇଟା କାର ଗେଲୁନୁ ସମ୍ପତ୍ତି କି ସେ କାହାର ନୁହଁ ଆଉ ଖାଲି ଦୁଷ୍ଟ ହଉଛି ଏବେ ଖାଉନି ଆଉ ଖାଲି ଚୁମୁରୁଛି ହଁ ପରା ଖାଲି ବଦମାସି ହଉଛି ଯେତେ ବଡ ହଉଛି ଏତେ ଖାଲି ବଦମାସି ହଉଛି ଖାଲି ଖାଉଛି ମାଡ଼ ଦେଖିଲା ବେଳକୁ କେତେ କିଏ କମେଣ୍ଟ ଦଉଛନ୍ତି ପ୍ରିୟାଂଶୀ ପୁରା ଗୁଡ ଗାର୍ଲ ପ୍ରିୟାଂଶୀ ପୁରା ଆନ୍ନା ଝିଅ ନା ଏ ହେ ତା ମୁଣ୍ଡରୁ କଳାଟା ବାବଦ ତମ ମୁଣ୍ଡରେ ଲାଗିଛି ପୁରା ସାଇଜିଆ ଦେଖା ଯାଉଛି ହଁ ସତ ପୁରା ଅନନ ପୁରା ଅମ୍ମ ଦେଖା ଯାଉଛ ଅମ୍ମ ମାନେ ହେଲା ଏଇ ଅମି ତାକୁ ଫାଷ୍ଟ ଯୋଉ ଜିନିଷ ଖାଇବାକୁ ଦିଆ ହେଲା ସେ ଖାଲି ମାନେ ଅମ୍ମ ତ କହିପାରିବନି କଣ ଧନ ଏଇଟା ଅମି ଅମି କହ ହଁ ଅମ୍ମ ନା ଏଇଟା ମାଡ଼େଇ ବଦମାସି ଯାଉଛି ଭିଡ଼ିଓ ଏଡିଟିଂ କରିବି ବୁଢ଼ୀରେ ହେଲାଣି ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଖାଲି ଉଙ୍କୁଣି ଦେଖା ହଉଛି ସ୍କୁଲ ଯାଉଛି ବର୍ଷରେ ଓଦା ଫୋଦା ହେଇକି ଆଉଛି ଆଉ ମୁଁ ଯେତେବେଳେ ପଢୁଥିଲି ମୋ ମୁଣ୍ଡରେ ସଲଗଲ ଉଙ୍କୁଣି ମା ତ ସେଇଆ ପିଲା କଣ ହବ ଆଉ ତାର କେତେ ମୋଟା ମୋଟା ଚୁଟି ଦେଖୁନ କାର ୟାର ଆଉ କେତେ ଥର ଲଣ୍ଡା ହେଇଛି କହନ ଛୁଆ ବେଳେ ଯେତେ ଲଣ୍ଡା କରିବ ଏତେ ସବୁ ମୋଟା ମୋଟା ମାସକେ ଥରେ ଏବେ କାହିଁ ତଥାପି ଦେଖିଲେଣି କେତେବେଳେ ଯେ ଆସୁନି ମଲା ନିଖ ଗୋଟେ ଗୋଟେ ଲାଗିଛି ଏରା ଫୁଟୁନି ତାହେଲେ ପଳେଇଛି ସବୁ ଆଉ ଦିଅ କଇଁଚିଟା ଦିଅ କେତେ ଚାଖେଣ୍ଡ ଲାଗେ କଟା ହବ ଡାଇରେକ୍ଟ ତା ହାତେ ଲାଗେ କାଟିଦେବି ତୁ ଛାଡେ ମୋ ହାତ ଲଗେଇଛି ଦେଖିବ ଆଗ ସିଣ୍ଟାଟା କରିବା ନା ମଝି ସିଣ୍ଟାଟା କରିକି କାଟିଲେ ଚୁଟିଟା ସାଇଜ ହବ ହଁ ମଲୋ କମ କମ କାଟିବି ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ କଟା ହବନି ଆଉ କଣ ଅଧିକ ଅଧିକ କଟା ହବ ନା ମୁଁ ଗଲେ ଚାଖେଣ୍ଡ କାଟିଦେବି ଆଜ୍ଞା ଦୋକାନ କିଏ ଡାକୁଛି କି କିଏ ଲୋଟୋ ଦେଲ କଇଁଚିଟା ଧର ଆଗ ଏଇଟା ଖାଲି ଏଇଠି ଆଉ ତୁ ଧରେ ଆଗ ସାଇଜ ହେଲା କାଟିବି ନା ତମେ ଏଠି ଅସାଇଜ ଅସାଇଜ କାଇଁ ହବ ଏଇ ତ ସିଧା ଦେଖଉନୁ ଛାଡୁନୁ ତୁ ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ ଧରି କାଟୁନ କେତେ କାଟିଛ କି ଅଳ୍ପ ଟିକେ କାଟୁଛି ତୁ ଦେଖୁନି ତଳେ ପଡୁଛି କାଲିଠୁ ତ ତୋ ଜନ୍ମ ମାସ ହେଇଯିବ ଆଉ କାଟି ହବନି ତୁ ଦେଖା ସେଇଥିପାଇଁ କଟା ହେଲା ଆଜି ହେତିକା ସାଇଜ କରିବୁ କି ନାଇଁ ପାନିଆଟା ଦେଇଦୁ ମୁଣ୍ଡଟା ତୁ ସିଧା ରଖେ ଏତିକି ହେଇଗଲା କାହିଁ କେତେ ହେଇଗଲା
ସେତିକି ସେ ମତେ ହଳ ବୁଲଉଛି ତମେ ଫୋନ ପେ ଦେଇକି ଆଇଲ ଆସ ନାଇଁ ନାଇଁ ଆସୁନ ବାବା ହଁ, ଯାଉଛି। ନାଇଁ ସତରେ ଆସ